मालगाड़ी से कटकर मर गए 16 गरीब मजदूरों की माओं के चेहरे हैं। मेरी आंखों में उन माओं के भी चेहरे हैं जिनके लाखों बेटे इस वक्त हाईवे पर हजारों किलोमीटर के सफर पर पैदल निकले हैं अपने घर पहुंचने के लिए, ताकि वो अपनी माँ से मिल सकें। मेरी आंखों में उन माओं के भी चेहरे हैं जो हाईवे पर अपने दुधमुहे बच्चों को अपनी गोदी में ले करके पैदल मुस्कुराती हुई चली जा रही हैं, क्योंकि उन्हें अपने बच्चों को घर पहुंचाना है। एक नज्म सुनाता हूं आपको ऐसी ही तमाम गरीब मजदूर माओं के नाम, जो इस मुल्क में सरकारों की नजर में कहीं नहीं है, लेकिन सच्चाई यही है कि वही असली भारत माता हैं। मैं उन असली भारत माताओं के नाम ये नज्म पढ़ता हूं। टूट कर कांच की चूड़ियां रह गईं, कुछ फटी धोतियां पगड़ियां रह गईं। टूट कर कांच की चूड़ियां रह गईं, कुछ फटी धोतियां पगड़ियां रह गईं। जिनको सिरहाने रख कर के सोए थे वो, जिनको सिरहाने रख कर के सोए थे वो, सुबह बिखरी वही गठरियां रह गईं। टूट कर कांच की चूड़ियां रह गईं। वो जो मजदूर थे कितने मजबूर थे, वो जो मजदूर थे कितने मजबूर थे। किस कदर दर्द में नींद में चूर थे। नींद और मौत का ऐसा रिश्ता जुड़ा, नींद और मौत का ऐसा रिश्ता जुड़ा। चीखती रेल की पटरियां रह गईं, सुबह बिखरी वही गठरियां रह गईं। कुछ फटी धोतियां पगड़ियां रह गईं। नींद और मौत का ऐसा रिश्ता जुड़ा। चीखती रेल की पटरियां रह गईं। जाने कैसी थकन ओढ़ कर सो गए, कि जाने कैसी थकन ओढ़ कर सो गए। जाने कैसी थकन ओढ़ कर सो गए। जाने किस ख्वाब के शहर में खो गए। जाने किस ख्वाब के शहर में खो गए। नींद से आखिरी नींद जिस दम मिली, नींद से आखिरी नींद जिस दम मिली। घुट के सीने में कुछ हिचकियां रह गईं। चीखती रेल की पटरियां रह गईं। घुट के सीने में कुछ हिचकियां रह गईं। पेट और भूख ही के लिए था सफर, पेट ही उनको फिर ले चला उनके घर। पेट ही उनको फिर ले चला उनके घर। उनकी फरियाद पहुंची न दिल्ली तलक, उनकी फरियाद पहुंची न दिल्ली तलक। चंद बिखरी हुई रोटियां रह
گئیں، چیختی ریل کی پٹریاں رہ گئیں، چند بکھری ہوئی روٹیاں رہ گئیں۔ جس دن سے لاک ڈاؤن ہوا ہے ایسے سینکڑوں منظر ہماری آنکھوں کے سامنے ہیں، جب ایک ساتھ کہیں بھوک سے، کہیں ایکسیڈنٹ سے، کہیں ریل کی پٹریوں پر کٹ کے جو یہ لوگ مر جا رہے ہیں۔ یہی تو بھارت ہے، انہی سے مل کر تو بھارت بنتا ہے کہ پتھروں پر لہو ہی لہو رہ گیا، پتھروں پر لہو ہی لہو رہ گیا، خون بکھرا ہوا چار سو رہ گیا، خون بکھرا ہوا چار سو رہ گیا، ان کی چیخیں فضاؤں میں گم ہو گئیں، ان کی چیخیں فضاؤں میں گم ہو گئیں، راہ تکتی ہوئی بیٹیاں رہ گئیں، چیختی ریل کی پٹریاں رہ گئیں، راہ تکتی ہوئی بیٹیاں رہ گئیں، دیش میں ان کے جانے کا یوں غم ہوا، دیش میں ان کے جانے کا یوں غم ہوا، فیس بک اور ٹویٹر پہ ماتم ہوا، فیس بک اور ٹویٹر پہ ماتم ہوا، اس حکومت کی پتھر دلی دیکھیے، اس حکومت کی پتھر دلی دیکھیے، انسنی انسنی سسکیاں رہ گئیں، چیختی ریل کی پٹریاں رہ گئیں، کچھ پھٹی دھوتیاں پگڑیاں رہ گئیں۔ آخری بند اس نظم کا پڑھتا ہوں کہ خاک میں ان غریبوں کا خون مل گیا، خاک میں ان غریبوں کا خون مل گیا، دیکھ کر پتھروں کا بھی دل ہل گیا، دیکھ کر پتھروں کا بھی دل ہل گیا، ریل کی پٹریوں تک نے لی سسکیاں، ریل کی پٹریوں تک نے لی سسکیاں، پھر بھی چپ دیش کی کرسیاں رہ گئیں۔